जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर फिल्म आवत हे 19 जनवरी के, तहीं बनबे मोर दुल्हनिया। अउ ये फिल्म ह एनवी एंटरटेनमेंट के बैनर तले हे, जेकर निर्माता अउ स्टोरी के क्रिएटर हे नीरा वर्मा मैडम। अउ ये फिल्म के मुख्य कलाकार में दिलेश साहू जी हे, अनिकृति चौहान जी हे, पुष्पेंद्र भैया हे, अनिल शर्मा जी हे, जीत शर्मा हे, उपासना मैडम हे, अउ बहुत सारे सुघर कलाकार मन आप मन ला देखे ला मिलही। अउ पिक्चर के बारे में यही बोलहूँ कि एकर जो टाइटल हे, वो टाइटल ह ये समझ लो कि हर आदमी की ज़िंदगी में वो समय आथे, ओला लगथे कि तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो ये समझ लो कि आप मन के ज़िंदगी में भी वो समय आके निकल चुके हे या आने वाला हे। ये दुनों बार ये फिल्म ला देखे ला आप मन ला पड़ही, काबर के ये पिक्चर ह एक पारिवारिक पैकेज फिल्म हे, जेमे आप मन ला कॉमेडी, रोमांस अउ एक्शन तीनों देखे ला मिलही। अउ ये पिक्चर में मोर किरदार के जो बात बोलों, तो मोर किरदार ह बहुत मज़ेदार अउ चुटीला टाइप के किरदार हे, जो कि एक बहुत विशालकाय पर्सनालिटी के साथ अपन ज़िंदगी ला जीथे। अउ ये सोचथे कि मैं राजा महाराजा हों, मोला काकरो जरूरत नहीं हे अउ मोला कोनो से मतलब नहीं हे, मैं अपन खाहूँ, पीहूँ अउ सूतहूँ अउ खूब मज़ा करहूँ। लेकिन धीरे-धीरे ओला समझ आथे कि ज़िंदगी ये सब में नहीं चले। अउ जब वो किरदार ह अपन किरदार ला समझ के परिवर्तन करथे, तो परिवर्तन ह बहुत मज़ेदार हे। अउ ज़िंदगी में वो परिवर्तन, मतलब, बहुत अहम चीज़ मोला लगथे, होथे। एकरे कारण ये किरदार ला मैं करेंव। अउ मैं पूरा टीम के बहुत-बहुत हृदय से आभार व्यक्त करथों, धन्यवाद व्यक्त करथों कि मोला ये किरदार बर वो मन मोला सेलेक्ट करिस। अउ मोर आप सबसे ये विनती हे, प्रार्थना हे कि हमर पिक्चर ला मया दुलार दुहू। एनवी एंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल में हमर ट्रेलर आ चुके हे अउ गाना घलोक आ चुके हे। तो मोर ये कहना हे कि हमर पिक्चर 19 जनवरी के आवत हे। तो माँ कसम गोरी ओ, तहीं बनबे मोर दुल्हनिया। तो पिक्चर ला देखे ला झन भुलाहू, 19 जनवरी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिल्कुल, जेकर मन के दुल्हनिया हे, वो दुल्हनिया ला लेके आहू, अउ जेकर मन के दुल्हनिया नहीं हे, त पिक्चर ला देखहू, ओकर बाद आप मन के दुल्हनिया घलोक आपके साथ हो जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।